सरकारनं राज्यातील धोकादायक नसलेले छोटे धबधबे सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. त्यात सत्तरी, काणकोण आणि सांगे भागातल्या धबधब्यांचा समावेश आहे. सांगेतील वालकिणी भाटी येथील वन खात्याच्या हद्दीत येणारा धबधबा मात्र पर्यटकांसाठी अजून खुला केला नाही. वन खात्याला या संदर्भात विचारले असता आपल्याला अजून कोणताच आदेश देण्यात आला नसल्याचं त्यांनी सांगितलंय. सांगेतील वालकिणी भाटीमधील हा छोटा धबधबा आता पूर्ण क्षमतेनं कोसळतोय. पर्यटकांची मात्र यामुळं गोची झाली आहे. यावर लवकरात लवकर निर्णय घेऊन वर्षा पर्यटनासाठी हा धबधबा खुला करण्यात यावा अशी मागणी होतीये. टुरिस्ट खूब येताले, आता हे धबधबे बंद आसून जालां आनी गव्हर्मेंटान हेचे दखल घेवपाची, हांगा बुडपाचो चान्सीस ना, कांय ना. बरे भशेन न्हांवून आनी फॉरेस्ट डिपार्टमेंटाकूय कितें मेळटलें. आनी दुसरें म्हणजे हांगा फॉरेस्ट डिपार्टमेंटाक मागता की हांगा कोण तरी पुलीस नाल्यार होमगार्ड दवरचो की हांगा वायट गजाल जावची न्हू. इतलेंच मातशें मान्य ना. ही बरी गोश्ट. सगळे धबधबे बंद करपाचे ना. जे सेफ्टी आसा ते धबधबे सगळे चालू दवरपाचे. आनी हो एक धबधबो आसा, फस्टाक हांव फर्स्ट टायम पावला हांगा. तेन्ना जे गव्हर्मेंटान जे धबधबे बंद केले डेंजर, ते खऱ्यान बंद करपाचे. आनी आतां असले जे धबधबे आसा ते चालू दवरून लोक कितें धबधबे म्हणजे फक्त कितें पावसा पुरतेच. हे जे हो जो धबधबो आसा तो पावसा गिमाक हे जायना, चालू उरना. तेन्ना हेची मजा लुटपाची ती आसाच लोकांनी. त्या कारण हांव हे कडेन मागता गव्हर्मेंटा कडेन की हो धबधबो चालू केला तेन्ना तेजे हांव आभार मानता.